करतानी सज्जनो, आज एक कार्यक्रम माईती हमारी याडी स्वर्गवास वेगी, जेर हमारे पंडित गिरधारी राठोड, दादाराव गिरधारी राठोड, शेषराव गिरधारी राठोड असे तीन बेटा सुंदर असो कार्यक्रम ओर याडीरो मनारेच विजू, पण आज मंडपेर माई मारी याडी छेनी। जे आज याडीन खरोखर 13 दन वेगे। शाबास। नामदान आणि अन्नदानेरो साठा आता छ। छ, छ रे महाराज। तीन भजन्या बलायच। हा। सुंदर असो कार्यक्रम चालेवाळो छ। शाबास। करतानी आज ई देह जो अर्पण दिनो भगवान। वा, वा। तो कामी लागेवाळ परमात्मा करतानी बी शब्द माई। हा। हा, जीवन छ कसो। शाबास। चोरतानी जाणो रे पराणी। प्यारे भाइयों, संत के नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. रणजित बोलिया, रणजित पंडित फोटोग्राफ, हमारो तांडो देख। 100 रुपया दिनो बजावे। हमारे कैलासवासी शाबास। उत्तम सदाशिव पवार, ये तांडेरो नायक। हॅलो। एंदूर सामती हमने 101 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराजेरो कार्यक्रम सुरुवात विषय विषय लागगोच। बाबा। हा, सुंदर असा विषय लगा मेले हमारे उत्तमजी महाराज। शाबास। बाबा देखे सा, करतानी रविशंकर पवार, इंदूर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। जगेम कोई केरी छेनी। हा, हा। येताने हमारे गणेश महाराजेन हमारो कार्यक्रम हुयो तो भंडारेर वाळा, तम सुंदर असो कार्यक्रम करान वाट लगाडे। वा, वा। पाणी टाईम र विजू। शाबास। आ पाणी पडरो तो पाणी। वा, वा। तरी बी लोक भजन सांभळे। वा, वा। अतरा भजनेरो ज्ञान छे दूर। ज्ञान, ज्ञान। तरी बी भजन सांभळन आपणो सत्कार समाधान करतानी वाट लगाडे। शाबास। एन कच देवकतवाडी तांडो। आवनी, आवनी। बराबर? वा, वा। करतानी सुंदर असो विषय लागू छ। या। विषयती विषय भजन वाळो तम सांभळे वाळो छो, पण जगेम केर पोहोचवी। केरीच कोई छे ना। संत के नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष खातो काळ सावधान। बस तमने हमने सावध वेच। शाबास। जगेम कोई केरी खिचे बी ना। हा, हा। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, प्लाट मार, बालबच्चा मार, नाती पोता मार, गणगोत मार, शीर्षासन मार, केलडा मार, शेळी मार, गावडी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जीव तार। चाल ग काय तर? हा। तर, तर। हा, कठीण मठीण कडा नी महाराज। म्हणजे, म्हणजे? कठीण मठीण कडा नी रे, काही जोगडा नी लटावा दादा हिंडू तू। पेंडा चिकतो? वा। मार कठीण देखन दी हिरोनी मन पसंत कीदी। हा? दी हिरोनी? हा। कोणसी? दी हिरोनी पसंत कीदी। हा, कोणसी? एक शिल्पा शेट्टी। हा? शिल्पा शेट्टी? हा। अजून? आणि एक ऐश्वर्या राय। वा, दी। दी। तोन पसंत कीदी। आणि एक येत आईच। वा। कोणे? हॅलो। आणि केला मा? अहो, तो कर्नाटकेती आईच बाबा, हे आपण काही कोण काही बोल रे घालतो। हा। पण दी छोरी पसंत। हा। हा। लटाच काय ना मार? हा, हा। देख नी कसेच। आणि मार बाबू केरो टोपी घाल के, टोपी मनेन घालू का? वा। टोपी से, टोपी घाले। आई ती लटा बसायला मेलो तू। टोपी घाले पसंत करच काय? करे नी। टोपी घाले पसंत करे मतलब मुंबई गोतो मग। मुंबई। शिल्पा शेट्टी म्हणजे कुरोरी मालम का? हा। ए, हानू कर रे। हा? एवढी तू गाडी मा हानू कर काय? तू शेरा लगा रोजीने आकी ना? कोणी, कोणी? हा। उरोरी मन देखत। हा। तू केरी? हानू कोण जाय रो? हा। मन देखन के। तन भजने देखो कुरुच का। हा? सायता बाईला, नीला बाईला, भाटा बाईला, काही जण काही। वा। जरा मग तो काय अगं? हा नी। काही छे मस्त वचकळेची, मस्त कुदेची, आता धोती घालली तोची पुढं। वा। मग बोल रोज कोणी कर? वा। गजब रेगी। गजब रेगी। हा। काय कीदो? 100 रुपया दिनो। हा? हा, करतानी चलो, ठीक छे। हा, सभा भरी छे, सभा भरी छे। हमारे साहेबराव भीमराव राठोड रेवा ब्रह्मपुरी टांडा ये समती 51 रुपया बहुमान छ। कैलासवासी शिवाजी ज्ञानू राठोड ये समती 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। सावित्राबाई संतोष पवार, ब्रह्मपुरी येंदु समती 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। हमारे कैलासवासी उमाजी किशन राठोड ये समती 51 रुपया बहुमान। रघुनाथ होनाजी पवार, ब्रह्मपुरी तांडा, इंदू सामती सुद्धा 51 रुपये बहुमान दिले बद्दल धन्यवाद। आणि जेन केलेच आपण, हा। जेन साधू संत परमात्मा के महाभीष्म राजा, सभार माहिती अवघड पण गंगार पदर पडो, गंगार पदर। सारी गोळी पडो, पदर माथे परती जुगाड खवे परी डिग्री आयो। हा। सपन से काही कच देवी देवता मुंडी घाले। देवता मुंडी घालन हे तिथे राग बदन। बोल, बोल। गंगारो पदर वर्तते 60। हा। जतरा ऋषी मुनी देवी देवता वेते, ब्रह्मदेव जे देवा देवता वेते, से मुंडी घाली दे का? एक बाईर पदर जना माथे परती पडच विजू। और आपण देखलो अपमान वेर बाजू छ। वाह। करतानी से मुंडी घाल रे, ब्रह्मदेव अचानक मुंडी उच करन दीठो। शाबाश। तो गंगा जको महाभीष्मेन देखरी, अन महाभीष्म जको गंगान देखरो, गंगा राजा। हमारे महाराज ओथे लगस लियाचे विषय ना, तम भूतलेर पिया जायो, अन तमार कला ओथे दोईरो संगम विये न दोईरो जोड़ विये करतानी हानो, जेना ब्रह्मदेव श्राप दे दिनो, श्राप दे दी। हमारे विठ्ठल सदाशिव पवार सामती 51 रुपया, जनाबाई विठ्ठल पवार सामती 51 रुपया, तसेच हमारे कैलासवासी उमाजी किशन राठोड इंदू सामती 51 रुपया आणि रोहिदास किशन राठोड सामती 51 रुपया। हा, आणि हमारे शेषराव वालू पवार सामती 51 रुपया, आनंदा शेषराव पवार इंदू सामती 51 रुपया, राजूदास मोतीराम पवार इंदू सामती 51 रुपया, जेन हमारे राजूदास मोतीराम पवार सामती 51 रुपया, सो कमलबाई प्रल्हाद राठोड सामती 51 रुपया बहुमान छ। पछी एवढी, हा। आवडा श्राप मळे रे बाद विजू। शाबाश। आवडी श्राप मळे रे बाद। बाद। तम भूतलेर प्रिया जायो। जायो। अन तमनेन कलागो स्वर्गेर मा तमनेन कलागो। हा। अन तम कलागो जना एकेन एक देख रे छो, आवडा प्रेम जीवालो तमारो छ। वाह, वाह, वाह। ब्रह्मदेव श्राप दे दिनो, ब्रह्मदेव श्राप। अरे केवो वही गंगाना। वाह, भाई, बोल। यारीचा बोलो कुरे सामा। बोल, बोल। विचार किती मने मने मा। वा भाई बोल। हरी चवजी भूतो लोक ऊपर। बोल, बोल। पण एवढी, हा। जेन वचिष्ठ केरेचा। शाबास। वचिष्ठेर विजू। हाव। जेन आपण केरेचा। हाव। गंगा तो हरीच। हरीच। पण ये भजने भजने जो कोण भेट हमारे भानुदास सोमला चव्हाण, पांढरकवा इंदू सामती 51 रुपया, उत्तम महाराज इंदूर विषय पर चालनो करतानी हमने ना 51 रुपया बहुमान दिने जेर बद्दल धन्यवाद। ठीक छे, काय हरकत छेनी, चाला। हा। कैलासवासी रामराव परसराम पवार, देवकतवाडी इंदू सामती 101 रुपया बहुमान छ। तार नाम का? सगळे माहित छ? हा। मालूबाई शिवाजी राठोड इंदू सामती 101 रुपया बहुमान छ। एवढी जगण देखरेचा आपण, जेन आठ वसू केरेचा, वा। जेन आठ वसू केरेचा, हा। वचिष्ठेर गावडी चोरली दे, गावडी जा। अरे केव्हा वचिष्ठेना। वा भाई बोल। आठ वसून दे दिनो सराप। बोल, बोल। कसेन विजू? अरे गावडी चोरली दे। पडरियो छ माई। भाई, जना विचार किदे। श्राप दे दे के सारा सो विचार किदे मने मा। वा। काई वेळ लायो भगवान हमा पर। वा भाई, वा। तारी परी। आत वसु बोले लाग। हा। गंगा माता आरीच विजू। आओ। गंगा मातान सुद्धा श्राप मळगो। मळगो। गंगा माता चालती आरीच, आठ वसुवर पगे पडगे माता। हा। हमनेन कलागो श्राप मळो छ। हम कलागो शिळवेन पड जाया कितनी हमनेन श्राप छ। तार पगो पडाचा माताजी। हा। फक्त अतराच कर। हमनेन कलागो तार उदरेन जन्मेल ला। अन जन्मेल लातानी हमनेन बचारच बचार कोशिश मत कर। शाबास। पण हम कलागो तार पेट जन्मेन आवाचा, जन्मेन आवे। हम तार पेट जन्मेन आवाचा। वा। अन जन्मेन आतानी कलागो हमारो उद्धार वे जावच, नी तो हम भाटार शिळवेन पड जावाचा, भाटार शिळवेन पडे। ये भजने खुश वेतानी हमारे श्री राजेश भाऊ मोतीराम राठोड, महातपुरी तंडा इंदु समती 51 रुपया, श्री लक्ष्मण लालू राठोड, महातपुरी तंडा इंदु समती 51 रुपया, तसेच हमारे शंकर गणपती पवार इंदु समती 51 रुपया, तसेच हमारे विल्ब किशन राठोड समती 51 रुपया। म का केरो छु, पिसा पिसा काई करी यार? हा। जीवनेम पिसा कामी आईनी। आईनी, आईनी। करोडपती जरी विय, पिसावालो जरी विय, शाबास। एक दनी घर छोडा लागच। लागल, लागल। आज हमारे गेना बाई बाल बच्चा छुडगे, नाती पोत छुडगे, घरदार छुडगो। वा, वा, वा। पिसा आवच काई कामी? आईनी। ए जीवनान 3 रुपया कामी छे। 3 रुपया महाराज। फक्त 3। फक्त 3 रुपया। कुणसे? केन मालम कनी? कनी हो महाराज, तू महाराज। 3 रुपया कामी। 3 रुपया। कुणसे? केन मालम? छोरा वेगो। केना? छोरा वेगो। आर केन रे बापू? छोरा वेगो। आर केन? मन केन वा छोरा? मन काय मालम? तोन बी कळचा। हा। थांब नी दिसे। कळत, कळत। तोन कळगो ग? केवढी देखरोस तू? येर काई छे, सणमण गोविंदात छे। काई मत करे। भेंडो लागेच आपलो। आवनी पण सणमण गोविंदात छे नी। भेनोई लागेच, भेनोई। वेगो तार? आवनी। काय तो कुवारो तो करो छो कु? वाय वेगो। केती हुयो छे? भगवान। वाय वेगो। फेरा फरो तू? फेरा पडो काई? कोनी फरो। हा? हा? क्लास कुकडी खातो। फेरा फरो कोनी? हा। विचार किती लागतो? काय किजा? हम दो, हमारे दो। हो काय? तो वाया वेगो? हा। तू आंग आंग वेतो का लार लार? हा, वो मंडपे वेती, म बस स्टँड वेतो। काय यार? ठीक छे, जरा। तू हात पकडो, हात पकडो का? कोनी, टांग पकडो। मग कजू, हा? ठीक छे, वा तो कोनी? जो। हा। आठ वसु के लागिया, तार पेट जन्मेल लातानी हमार उद्धार करेस कला वो काम कर। वा, वा। तो हम शिळी वेतानी पड राचा, शिळी वेतानी पड। हमारे गोर सेना गंगाखेड तालुका अध्यक्ष अंकुश भाऊ राठोड, गोर झणकार यूट्यूब चॅनल, मुंड्यांग यूट्यूब चॅनल छ। वा, वा। हमारे गोर झणकार यूट्यूब चॅनल। शाबास। 1.5 लाख सबस्क्राईब किल्लर वेन आवगे वर। वा। फक्त 500-6 हजार काही कमी छ। हा। 1.5 लाख सबस्क्राईब वेगे वर यूट्यूब पे ना। वा। आवगो दुले राजा केनोर गाना ही निकळगो छे। निकळगो, निकळगो। वाजरो पेंड बाजिया, आवगो दुले राजा। वा, वा। हसो जोर गाना। हा। मुंड्यांग यूट्यूब चालू छे। चालू, चालू। गोर झणकार यूट्यूब चॅनल। शाबास। अभय महाराज YouTube channel. Channel. N like करो। लाईक करो। सबस्क्राईब करो। घंटीन पकडन हलाव। घंटीन पकडन दाबो कोण रो? अरे दाबे तो एकच वात, मंदिर में हलाय तो एकच वात। 51 रुपया बहुमान दिना, सुंदर चचलो आपण गोरमाटी समाजेर माई होना। वा। एक यूट्यूबेर वडी ती वन ई मळोच। शाबास। हा? Silver button. Silver button. वा। सिल्वर बटन मळणो काई जोक छेनी, केनी मळेनी। मळेनी, मळेनी। कोण कंपनी वडीती सिल्वर बटन आयच मगे कमीत कमी आज ओर लाईफ सदर रीच। वा। आणि ओर ऊज ओर बाल बच्चा ओर याडी बापे मो आनंद खुशी भगवान हानुज रखाळो। शाबास। मार समाजे माईती बढताणी जाळो। हा। ई बटन वजी आज लगेच मळो कोणती? हा, हा। पण गोर झणकार गोंड युट्यूब चॅनल वर मळगो। वा। किंमत छेनी जो। छा, छा, महाराज। कितीतरी कार्य लागत जो जीवन बार बार मळेनी। हा। जे आठ वसुनी याडी केदीनी। आणि तार पेट जन्मे नावचा कलागो हमने तो उद्धार कर उद्धार। छोरी गंगा भूलोक माई आरीच। आणि एवढी जकोण जेन वारंवार बी, जेन आपण केरेचा विजू। शाबास। जेन महाभीष्म राजा। हा। तू देखो जना ओन जकोण ब्रह्मदेव श्राप दे दिनो महाभीष्म। आओ। तो कलागो बाईन देखरो जी हम मुंडी हेट घाल रे छा। वा। तू प्रदीप राजा रे घर। हा। बेटा संतनु वेन जन्मे नाही, संतनु वेन जन्मे नाही। महाभीष्म राजा एवढी प्रदीप राजा रे घर बेटा संतनु वेन जन्मे नाही वाळो छ। अच्छा। आणि गंगा नामेर छोरी जकोण एवढी जंगलेर माई फरे वाळ छ, जंगलेर माई फरे। काई जंगल फरे रे। मका को 3 रुपया कमीच करतानी। 3 रुपया। 3 रुपया कमीच। हा। कोटीती कमाव, करोडेती कमाव, लाखेती कमाव। शाबास। ए जीवनान फक्त 3 रुपया कमीच। 3 रुपया। कुणसे? केन मालम कधी? छोरा वेगो। केन? उदे उजी केन? छोरा वेगो। केन? तो न काय? मन? हा। अरे, मार भेणो जरा मस्त कच बेटा। हा। छोरा वेजाय पापण ओर गाराचा। काई गाराचा? ओर। ओर गाराचा। वा। ओरे बराबर आपण 1 रुपया गाराचा। गाराचा, गाराचा। ठाल गाराचा काई? गारानी। गारानी। वा। ओत लागो 1 रुपया कमी। लागो। म्हणजे ये जीवडान जन्मेन आवगो। वा। ओतने ती टॅक्स छ। टॅक्स छ। उत्तम बापू केरवाडी ती आयो तो आता टॅक्स लागोच। लागो, लागो। सावित्राबाई कर्नाटके ती आई तो टॅक्स लागोच। लागो। अभय महाराज किनवटे ती आयो तो टॅक्स लागोच। टॅक्स लागो। अब आते ती वापिस जावच तो टॅक्स लागच बी। टॅक्स लागच। जो मनक्या जन्मेन आवगो टॅक्स लागो। 1 रुपया लागो कमी। लागो। दुसरो रुपया। दुसरो। छोरा नानक्या ती मोठो वेगो। वा। और वाया कर रे आपण। शाबास। वाया करतो म्हणा और ब्रह्म घाटेर माई सात फेरा फरजना 1 रुपया घालाचा। 1 रुपया। दी वेगे। दी महाराज। तिसरो रुपया। तिसरो। काल मारी याडी मरी। मरी रा। और कपाळेन लगाय। लगाय। और कपाळेन लगाय। हा। अन वटान ताणी लेगे जना जंगले खेतेम बाळे सारू। वा। ओ कपाळे परे रुपया काढताणी बेटीर हातेम दिने। दिने। ए जीवडान 3 रुपया कमी छ। 3 रुपया कमी। फक्त 3 रुपया कमी। कतराई कमाव। कतराई कमाव। लाखेती कमाव। अरे कोटीती कमाव। करोडेती कमाव। करोडेती कमाव। जीवडान 3 रुपया कमी। ए जीवडान 3 रुपया कमी छ। 3-3 रुपया रकाळून बाकी से महाराजेन लान दे दो। लाव, घर जाव, संदूके मध्ये बंडल लाव। म्हणजे, म्हणजे? दो। 3 रुपया कामी आवत कस? मन चायनी पिसा। हा? म पिसा लूनी। पिसा चायनी। पिसा बात करूनी म। पिसा चायनी महाराज। पिसा चायनी मन। पण जत्रा पडरे जेर जेर वापी झला तनी। कळजो लपलप किदो बी है। येरस सार छ र। पिसा चायनी। ठंडी लागरी तरी आकडा रे जा। म पिसा लूज नी। आई लेईनी, लगीन जावच ना, सेम मोपलोच वागिया। कारण तो नागिया बगर हंगोळी डालडारो जाता। कोण लबाड बोलई? अरे रे भडा। लबाड बोल बोल सारी सुकान पार कर नाको। तोन काय बाटी खोमत केरोच काय बापू म? का केरो छु म? का? जरा एवढी जको। हा। प्रदीप राजा रे हा। प्रदीप राजा रे घर बेटा संतनु जलमेन आवगो। शाबास। एवढी जको गंगा चरी जंगलेर माई, पर जंगलेर माई जे। काही जण रे गे प्रदीप राजा। कैक दन वेगे प्रदीप राजा के लागो बाबा। हा। कैक दन वेगे के लागो मन। बाबा। का? अन कैक दन वेगे बाद मन बेटा संतनु वेन जलमेन तो आवगोच, मन एक बेटा वेगोच। वा। पण मन के लागो शिकारी रमेन गो कोनी, आज शिकारी रमेन जाऊ, शिकार रमेन। प्रदीप राजा जंगलेर माई शिकारीन जावो, शिकारीन। अरे राजा रे। प्रदीप राजा शिकारीन जायवाळो छ। अब ती अंगोजी मुंड्यांगेरो विषय चालेवाळो छ। बोलता बोलता टाइमेरो बंधन छ, टाइम मारो वेगो। आतरा वंदन केतोय मारक, शब्द रे शब्द तमाकन क्षमा मांगन, मारे कार्यक्रमेन हुई जकोण सेवा तमाकन मेलून मुंड्यांगेर कार्यक्रमेन। आजो, आजो रे, आजो रे।